छोड़ के अपन कनिया नचनिया संगवा जिम करेला। नमस्ते प्रणाम, कैसन बानी रउआ लोग। हम आशा करतानी कि रउआ लोग ठीक होके एक बार फिर से आ गइल बानी भोजपुरी के भोसड़ापुर इंडस्ट्री बनावे वाला के में बांस करे खातिर। समझ रहे हो। सबसे पहले रउआ लोग से माफी चाहतानी, काहे से कि कुछ इश्यूज के वजह से हम रउआ लोग से कनेक्ट ना हो पावत रहनी है और दूरी बन गई रलक है। तो फिर से एक बार चली ना जुड़ल जाओ, अपना भाई के जे तरह प्यार देत रहनी है वही तरह देत रही। अच्छा तो चला शिवानी, पहले तू अपन कुछ कहला कि तू सफाई में का कहे के चाहतारू। हम तोहरे से शुरू कइल चाहतानी, काहे से कि तू ही वायरल चलतारू। हमरा ना पता रहे कि गाना के वीडियो ए तरीका से भइल बा, कैसे कि रिलीज से पहले वीडियो ना देखले रहनी। हाँ हाँ, समझ गई नी कि तोहरा ना पता रहे। तू कहाँ रहलू, एक ग्रह पर रहलू कि चंद्रमा पर कहीं नानू खरीद उरीद लेल बाड़ू घर और कि वहां चल गए रहलू। तो साला गली के कुत्ता बिलाई सब के पता हो गइल कि खेसारी भैया जवन बाड़न जिम एगो लड़की के जांग पर बैठा के करत रहन। तहरा अभी ले ना पता रहे, ई गानवा गइला के बाद तहरा पता भइल। समझ रहे हो। वीडियो ए तरीका से भइल बा, कैसे कि रिलीज से पहले वीडियो ना देखले रहनी। ना तोहरा ना पता रहल होई कि काहे से कि तू चार दीवारी से बाहर ना निकलेलू। ना मोबाइलो ना चलावत होखबू, ना चंद्रमा पर गइल रहल होबू तो वहां त नेटवर्क ना रहल होई त मोबाइल ना चलावत रहल होबू। तू काहे कुछ कहबा भैया, हम भौजिए से पूछ लेतानी। शिवानी सिंह के आवाज में पूछल चाहतानी। बस कइले बनी बरदा काहे इतना बर्दाश्त करेलू भौजी। तो तोरा कुछ कहे के चाहेगी ना कि इतना बड़का सुपरस्टार लोग बा तो पर्दा के पीछे कुछ करते बा लोग, पर्दा के आगहू कुछ करता, स्टेजवो पर करता। यहाँ तक कि साला जिमो में नहीं के छोड़त लोग, जिमो में कोयल चाहता ना मतलब कि जिमो में वीडियो बनावल चाहता लोग। तोहर जानी ले चरित्र। हाँ, इनका चरित्र के बारे में तो हमहू जानतानी कि चरित्र इनकर कुछ ठीक नहीं है। काहे से कि कभी एकरा संगे, कभी ओकरा संगे, कभी ओकरा संगे, पता ना केकरा संगे। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में तो इहे न होला भाई, खाली खेसारी लाल यादव के बदनाम कइल जाता। ना गलत बात बा भाई। खेसारी भैया लाइव आ जाता। मिस्री जैसे जिंदगी काहे मिस्री जैसे जिंदगी काहे नीम करेला। ई तो हमरा नइखे पता कि मिस्री जैसन बा कि चीनी जैसन बा कि शक्कर जैसन बा कि नीम जैसन बा। ई तो पर्सनली मैटर बा, त ई तो उहे लोग नु जानत होई। लेकिन एगो महिला के दर्द बा भाई कि उनकर जिंदगी भातार कहीं और मुंह मारी तो जिंदगी तो नीम होबे न करी। एकरा से बढ़िया बेटर कोनो न समझ सकेला जौन शिवानी सिंह कहतारी। के अपन कनिया नचनिया संगवा जिम करेला। छोड़ के अपन कनिया नचनिया संगे जिम करेला। यही नहीं, अभी और सुनिए। हम मान लेनी कि ई लाइन एकदम 100 का 200% जवन बा ई खेसारी भैया पे फिट बा। करो हाथ जोड़ के मैं नचनिया संगे जिम करेला खेसारी भैया ला परफेक्ट बा। हमहू मारतानी मोहर 100% ई लाइन खेसारी भैया लगावल गेल बा। आ वीडियो में तो देखावल गइल बा भाई। आ यहाँ तक ले थंबनेल भी बनावल गइल बा तो खेसारी भैया के ही चिपकावल गइल बा। बात तो सही है। अब एकरा पर शिवानी सिंह तू कहतारू कि हमरा पते ना रहे कि एक शब्द एक लाइन तू का गावतारू आ के जिम करता। तू वीडियोवो ना देखले रहलू आ वीडियोवा शूट भेल वो परफेक्ट फिट बैठ गइल एकदम वही तरह सेम टू सेम कपड़ा, सेम टू सेम ओके फिटनेस बनावल गइल बा। लड़कियों के सेम टू सेम दे के जिम करावल जाता। तब भाई लोग ई तो परफेक्ट बा कि ना बा। लेकिन एक मिनट, ई भाई कोनो गलत बा का? खेसारी भैया जब खुलेआम अपन बेटा जवान हो गए, बेटा ना जवान भइल, बेटी जवान हो गइल, मेहरारू के रहत जांग पर बैठा के जिम करत तारन तो ई त गलत ना नु भइल बा। गानवा अगर बा तो उहे चीजवा के देखावल गइल बा। अगर आपत्ति रही तो खेसारी भैया खुदे ना करतन। अरे खेसारी भैया के कैसहू टीआरपी चाही तो टीआरपी हो गई। लेकिन एमे एकहन गो शब्द जवन बा ई गाना ह, अब एके गो क्लिप वायरल भइल बा। आ गाना बनावेला तो बढ़िया से लिखे के नु पड़ी। तो राइटर जवन बाड़न बढ़िया से के लिखले बाड़न आ सिंगर बढ़िया से गइले बाड़ी। आ ई गाना जवन बा ई
ठीके ठाक बा, मतलब कि फीटे बैठता। तो रउआ लोग का सोचतानी भाई एमे गलत कौन बा? शिवानी सिंह गइले बाड़ी ऊ गलत बाड़ी कि जौन कंपनी ई गवैले बा ऊ गलत बा कि जौन राइटर लिखले बा ऊ गलत बा, आ कि खेसारी भैया मजा लेता रहन ऊ गलत बा? तो रउए लोग पर छोड़ा तानी, जाई नीचे कमेंट करके बताई। मिलतानी अगला वीडियो में।